नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ठरी मिरवा खां ख़बर ॾींदा हलूं त ॻोठ सिकंदर अली शहर लॻ हंडाणी तालको ठरी मिरवा जे रवासिन रायब शहर मसामात वज़ीरा शहर पंहिंजे मासूम ॿारनि समेत मीडिया वारनि अॻियां रोईंदे दाहींदे रायब अली शहर चयो त असां गुज़िरियल 10-15 सालनि खां सोबो देरो में रिहाइश पज़ीर आहियूं, पोरियो करे ऐं सैर सफ़र करे गुज़र सफ़र कंदा आहियूं। अॼु मां पंहिंजे घरवारी मसामात सूरत शहर खे साण करे अगरा थाणे जे हद नवकोट पठाणो भर सां पहुतुसि त शहर कबीले जे हथार बंदन बगो जब्बार गुल्लू टई पुट खावंद ॾिनो शहर माशूक वल्द कंबर शहर अयाज़ वल्द बगो शहर अशरफ सद्दाम हथियारनि बंदन सां जेके हथियारनि जे ज़ोर ते ज़बरदस्ती मुंहिंजी मसामा सूरत शहर जो वात हथ पेर ॿधी ज़बरदस्ती अगवा करे खणी विया आहिनि। मूंखे धक हणी कम जे फसल में फिटो करे फरार थिया आहिनि। चयो त जवाबदार असांजे ॻोठ जा रवासी आहिनि। कुझु ॾींहं अॻु बि असांजे घर मां ज़बरदस्ती 2.5 लख खसे खणी विया आहिनि, जंहिंजी NC सोबो देरो थाणे ते दाख़िल करे। हिन चयो त मूंखे ख़दशो आहे त जवाबदार रूपोश ऐं ॾोहारी क़िस्म जा आहिनि जेके मुंहिंजे घरवारी खे क़तल न करे छॾनि। हिननि SSP खैरपुर DSP अगरा SHO अगरा खां घुर कई आहे त मुंहिंजी घरवारी खे बाज़ाइब करे जवाबदार गिरफ़्तार कया वञनि। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।